आराम चलो भाई। अब सिंदूरदानो हम गात नहीं ना कोनो कैसेट में सुन ले हो खो, कोनो कैसेट में ना मिली। अगर कैसेट में कहीं अगर मिली तो मिथुन पांडे सर्च करे तब केहू व्यास के मुंह से ना मिली। वो के ना गाओ तो हम केहू ना गाओ। डुमर से शिकारी बाबा के लिखल गीत हो, मरिए गइले शिकारी बाबा धरती के छोड़ गनी, लेकिन अतना ना भाव विभोर गीत हो कि जल्दी केहू ब्याह से करके गावे के चाहबे ना करे। बबुआ हो या हो कि सोनवा के लेके अरे सिंहरवा सिंदूरदान सुन के जाइए चाची, आप पाप देह पे चढ़ाओ तनी सिंदूरदान सुन के जाइए। पूरा विवाह रात भर बैठ गई नहीं, सुबह सुबह जाता नहीं, सुबह रात भर बैठ के कथा सुन लेनी, प्रसादी लोग मेरा घर जाए कोनो फल ना हो। कन्या सिंदूरदान सुन लीजिए उसके बाद जाइए। कि सोनवा के लेके अरे सिंहरवा ए दुल्हा कि दुल्हा रची रची से नूरा लगई हो धिया सुख बारी बारी है। दुल्हा रची रची से नूरा लगई हो धिया सुख बारी बारी है। मालिक बेटी का हो, हम कहिले चाची कि बेटा भाग्य से होला लेकिन बेटी सौभाग्य से होला। अरे वह एगो बेटा के जन्म देले बनी, एगो बेटी के जन्म देले बनी, तो ये जरूरी नहीं खे कि और बेटा रुआ काम में आ जाई, लेकिन रुआ एगो बेटी के जन्म देले बनी नु। और धीरा एगो बेटी के यदि जन्म देले बनी तो यह बात के मान के चले के बच्चाची की बेटी भी है तो कबो ना छोड़। एगो बेटा के जन्म दे के पोस पाल के सियान को देवे में, पढ़ा लिखा के कामयाब बना देवे में हमरा बुझाता को हमार बाबूजी अपन कहिए कि जब तहर जन्म भई रहे नु बबुआ तो 1.5 महीना बनारस में लेके भर्ती रहनी सब, तो ये 30 बरस पहले के बात हो। हमरा अपना बेटी के चाची तबीयत खराब भइल हनु, पटना 9-10 दिन लेके भर्ती रहनी, 9-10 दिन बेटी के चिंता ना रहे। एबरा अपन गाड़ी रहे, गर्मी लगे तो एसी चला दी, सब गाड़ी में सुती, सब बैठी सब खाई। विचार बाबूजी हमर कहिए की तरह लेके भर्ती रहनी, हम माई कही तो हे कान से निकाल दी। अपना बेटी के लेके जब भर्ती रहनी हम चाची 10 दिन, तो बेटी बीमार रखी ओ खातिर ना रोत रहनी कि एगो बाप के जेकर साटा बनले रहनी, जकरता फोन करके गाड़ी दस, जकरता फोन करके गाड़ी दे, गोली मार दे, केस कर दे भैया, तो रोवे आदमी की एबरा सब सुविधा बा। ओ बेरा हमर बाबूजी हमरा के लेके 1.5 महीना बनारस में क्यों भर्ती भइल हन। बाबूजी कहलन त आके पूछली तो कहस कि बेटा चिवड़ा मीठा किन के खा के हम तहर माई 3 दिन उतना पैसा ना रहे कि होटल में खाई सब, अब बीएचयू में तहर इलाज चले। तो भाई एक कहीं को बात कहो, दुनिया में माई बाप अगर जियत रहे नो प्राण मांगस तो निकाल के दे देवे के बाद। धन हियरे माई